बाप रे बाप साला धूप इतना तेज है तक निकले के मन के करत घर से। हाँ तू जब से आई है अरे भाई जब ना आँख से ना लौका तो ना जन्नत तो का जरूरी बा बाहर निकल के। तोर काचरी में बाहर निकल लगा घामवा में तो हम तो ऐसे ही जात रहनी होने सिवान जरे। हमारे कल बेटा हम दिन भर घूमत रहनी हेडे वाले होटल आ रही। हाँ तो कैसे तो कहल जाला काम के न काज के दुश्मन अनाज के न सोने माके के बखाली। तेरे हरामिया देखी गाड़ी देनी तो हमारा एकदम पारा हाई हो जाला। हाई हो जाला ओके कूल कर कूल किल कर ना रख अंग्रेजी बाप दादा जानते ना होई बार बार अंग्रेज को बाप दादा जानते रहे ना हमर बाप के बाप रहला अंग्रेज से लड़ ले रहला है ना। हां तते का चीज है वही खानदान के हम पैदा भइले। हां बस बुझाता है कि तार खानदान दोगला वो अंग्रेजाई लगाता रे अंग्रेजाई लगाते नहीं काहे कि हम उतारी गोरा मा के भगवान फुर्सत से बना के भेजले बड़ा यही से जाता रे लुकवा में निया तो लुकवा में जातन त हम काम बत जाई ना ते जो जन तोरो करे के बा कर ठीक बा हमरा से बोलिए मत आ घर काम ले खाना दे। अभी कुछ नहीं के बनानी अभी पेट खराब बा हमारा ओतन त बनाओ तनी पेट खराब बा। हां घर में लैट्रिन बा सब कुछ बा लैट्रिन भर गेल बा पानी नहीं के बहुत भर गेल। हां साफ करई हो के इस साल ते नहीं सब विपत हमरे कपारे आ गेल बा सा का करे वाला का हुए पतोई हुए सब हुए निकाल गेल बा जो जल्दी लू पुतवाई मुंह पे जाई अपन तो लू लक्षण लौकते नहीं खे जो जल्दी आ हम जाता नहीं जल्दी आई हम सब ए बार इनका ढीर में ललैया घेर देले बा इनका बना के हम देता नहीं पारा तो हुल्ला आवत है मार लाते के थोड़ा से जब धरती है जतन पहले हम अपन काम जरूरी बा कि दुनिया जहां जरूरी बा हमारा। चल जवानी बूढ़ा बेटा गल के एकदम दिमागे हम खा गइल सीना फोन क के बुलावे दा पहले अपना काम बनता भाड़ में जाए जनता। हेलो हेलो हाँ हेलो का हाल बा जी? ठीक हो अपने कुल कहो। हाँ मार जानते बनी कि रोज जितने दूरी रहेला उतने हमार तबीयत खराब होला। का हो गइल बा हो? का कहीं एगो रही तब न सर्दी जुकाम लवेरिया सवेरिया सब हो गइल बावे। सब एक बागे आ गइल बा काहे हो? कहाँ हम बताई छोड़ी ना कहाँ बानी? हां कहाँ बानी? बानी घरे आई बकरिया के देखो तनी हो एगो छेरत माने बकरिए भेड़ देखम के मन तन हमरो पर ताकम झकम। अरे ठीक बा कहां बालू बोला आई कहनिए ना हेने सिवाना जोरे आई समर से बुलाने खे अपन। हां ये नी एकर लगे बानी आई नहीं नी ठीक बा 10 मिनट में आवत नहीं। आ 10 मिनट में ना ढेर लेट हो जाई 2 मिनट में आई तो कैसे बढ़ाई लही का गोड़बा? जल्दी से दौड़ के आई ना। ठीक बा आवत है। ओके जानू रख रहे हैं। ठीक है रख। बापू बाप कुछ कहनू बाकी यार बतियाला के आनंदे अलग है साला सुकूने सुकून जिंदगी में जा नती पर खैला भी ना डबल तब बुझाई एकदम पेट के बहाना क के नहीं पहले अपन काम करो। साला किनी रह गेल कभी कहनी कि 2 मिनट में आव पता चलता बुढ़ा खात भूखाई ओकर लाद में आग लागे तो खोज चल मत आओ कहीं। अंगुरी पर दिन गिन गिन के इंतजार करिले हम का बताई तो से कितना प्यार करिले एकर जा हेरा हो ना छावा अच्छा कितना देर तू इंतजार करा देला तो के समझ में ना आवेला तो खोले ना 10 मिनट में एक मिनट हमरा के कितना कीमत के बा उ तो बुझाते बा कहनी ना का कोई देखलो से ना नइला तो हमरा के देख के कोई का करी हमर कोरो के बारे वाला का कोई हम से दिन भर आवला रहना पूरा घुमत रहना जहरे न तेहरे आ तो कोई देख तो हमके तो कोई देखलो से ना तू आई बता हम बुढ़ा देखलो से आ तो तार बुढ़ा का करी हो हां तो हम बुढ़वा इतना हरामी है कि मत पूछो बुढ़वा लका हरामी तो लइके ना कहीं मरत का बुढ़वा मांगेला का मांगेला ना हो हां से खाली गंदा गंदा बात करेला आवत रह के कहता कि खाना ली लेके बनैले केने जात रे ने लेटरिंग बताएने कहां जात रे। हां तो ना कह देलगो खोल के जात नहीं खोल के ना कहनी हां बंदे क के कहने के लेटरिंग भर गेल बा जातनी पेट खराब बावे। अच्छा तो बोला काहे बोलेलु दोपहरिया में वो जा तू जवान बारा हम हो जवान राजा मजा लूटा कह जा एगो माने इन्हें केहू प्यार करे वाला काहे खातिर बुलाई प्यार करे खातिर नु मिले खातिर देखो कॉल जब फोन पर आदमी बात कर तो मन के जब सामने से ना देख ली नु तो एकदम हम अजीबे दुने मन में भई रहे ना जब तक देखिला ना बताई रहे तो काहे हो कह ना तोहर मुंह से हमारा बड़ाई हो तो बड़ा निक लागला आनंद मिलेला हमारा तब चलो के हो चली
ए तो इने ओने जे बजे पूरा टकुटी मते लगल कलकलाए तो के देख के आय रे माई साचो साचो न तका कहीं झूठ कहीं कहीं कोनो चीज से छुआ फुआ के न कनु आई ना, ना, आवे तो में हमरो तो- के एनर्जी फैला दे आवे मतलब के गिर गइनी हां रास्तावा में गहुआ में पूरा टूट आय रे माई तो वो तू कुछ है ना बात कल के आवत हौ ग त तुम धोगो लावे पानी हम रोक लेके ना आवे के कहनी है त रोक लेके आइल बनी तो काली के आइल बड़ा हैं काली के आइल बड़ा निउरा कौन त कहता कौन तो ए न गलेल बढ़िया बाकी ए जे बैठा ना त हेजे सुता ना हम ना सुतबो हाँ, बिना सुतले प्यार हो जाई प्यार बस प्यार तक रहेला ना ऊ का हाँ। काम घर में एथी में होला तो घर में तुम तो भेटाल बलु जे हमारे जे मन करता है जे चाप ऐसे कैसे तार मन का के हंसले मन खत्म हो हंस वाला काट दे तो हम तार मन बंद के कुंटा हम प्यारी माटी लेके बंद कर दे हो गइल के बाकी बा ना हेनिए से जाए के बाद काज कर नहीं खची ना हमके चिन्ह तनी बढ़िया से पिए पी के ना हुआ हमारा ये पी के हम्म काज होता है कुछ कुछ नहीं तब कनी कौन तार गहुआ हो ना कौन तार गहुआ आया गहुआ ए, ठिका ले वाला का गाड़ी गहुआ है नहीं ऐसे ही कॉली अगर बेस्टर हमार कटवा दिया का जौन भूसी तुले जी त ऐसे कनी मन भी कि ना हम भूसी पे काटता नहीं ए जी तक गेहूं कटवा के बात करत रही तू रतिया के लागत ले 12 बतियाओ तो लेगल बतियाल ना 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 अबे रंगे हाथ देख लेनी अबे कहत आय रे महादेव जी का देखनी अजी रोए ते काम का हम हे जे सुनत सुनिए मोय बच्ची के तो सुनत कौन रही कहां के ह एगो नहीं के पेट भरत ना देखे जो गलत सोचतन रोरा लेखा हम ना आनी 10 गो से बतियाला हम गलत सोचबो ना करी हम पता तो नो रे लौकत तो दो गलत नजर से देखतन तो लौकत हैं? ना हम का बिया करवा तनी काहे के बियाह करबो मतलब हमर बियाह ना होई का कि ऐसे मेहरा न रखब चले के कोर्ट में ना अब ना ना के बता डंटा तो ना बाजी चार ना ए देखो जे ए क्या कहते जी के बारे इज्जत के मारे धजिया उड़ा डाली प्यार करते का से हो साफ खोल के साफ खोल के कहत नहीं आज के बाद नहीं करल कर करल ना। हां काज के बाद आज के बाद अब ना करब ला मजा ले जा आओ ये प्यार कर लिया का कहता आज के बाद ना करो करबी ना ना जी हमसे तो आई गलती हो कर गई लिया रखती हम एक का नहीं रहे हम तो हमारा के है तू जवानी से आए अब का लेके होई? हमसे गलती माफी तो सवाल का नहीं भइल रे कहां के हो भाई तू देख ला उतार ले बोलो ना तो है के भाई देखा ये आइल भाई केन कौन तो का भइल रे होत रहलाई जे कुल अरे ना बाबूजी कुछ ना होत रहा अरे रुका ना रुका रे अरे मारो मत तो भइला बा ठेकरा में गलती बा बोल कर रे मरबा ना करे क्या कर लिया रे कुछ ना बाबूजी देखे हमसे गलती हो मारो। गई आज ले मारो मत हो मारा। हम बियाह करवा तनी जाई ओकर सुन ना ए जी कैसे बात करते मारा लेकिन हरिया पई हो देखिला ना। मारा लेकिन हरिया पई हो बतियावेली ए टाइम देखी गलती हो गई सॉरी सॉरी मारा लेकिन हरिया पई हो क्या कर रे के का कर ले क्या कर बता मो जाने हमारे खानदान में तो आँच लगा देले हां तेरा खानदान में एगो होखे वाला बा हमरे हो लो का सुनबो हट रे चल हो गई खाली कर फुल पता चल गई ना जी चल, झूठ बोलता है साथ रही ओकर संग रह कुछ ना देखे ऊपर देखे जाओ झूठ ले बोलता जो ले जो रे गई ना ले जो जो तोरा के आ घर में जगह नहीं छे ए बाजी देखे हमके माफ कर दे एकरा झूठ बियाह करा जितना दिया। बोला से झूठ बोला से यार या करे खाना बनले बड़े रे तक हाथी के ना तब तक भइला खाना का खाना बनावती है के जी सबेरे ले केन कब काइल बिया जब आवते घर तक गायबे रहती है कबो कई कलानी के लिए बनते कबो हो जी गेल बानी इजे ना होत हुई भाई हर हो जात हुई और औरे लिखा हेलो नहीं के बोलते नहीं के मतलब ई ना आवे का देख ले हम कह देना कि हमसे गलती हो गई बा बनी है जीवा रो तो सीधा गाड़ी में पकड़ाई रही हाँ कहे गाड़ी पकड़ाई रही रे कहिए ना पकड़ाई रही कहिए दिन ना बताई अरे रोज देखी ना हमसे मत हमसे छुपल नहीं थे कि मर्द का करता का ना कौन बात भाई जी मर 200 गो रखी तो उठी के बा मैं हमसे गलती हो गई तो का करी उतरंगे हाथ से पकड़े बा तोरा तो हम पकड़ ले बानी कह हली पकड़ ले वाली ना जाके हां चल जो तो फोन चालू कर सुझ जाई छोरा पर सही हो जी बस तो दोनों के दोनों हमने खराब हो चुके ना ना एक साइड कर का निकाल खानदान इज्जत पे चली ना तो अब ले उतार दे अपने खानदान में कोई और परवरिश हो गई बा